गर्मी के दिन मा पीपर त। गोलू, ए गोलू, कहाँ हच रे? ए टूरा के मारे दई में हा दिन भर परेशान हो जात हूँ। रेणुका, ए रेणुका, तोर भाई देखे का बेटी? नहीं देखे हँव माँ, कनो डबरा पूरे होही भैंसा सही। गजब बेइज्जती है। चल दई, अब्बड़ गरमात हे, हाथ गोड़ ल धोहूँ में हा। अब आएगा मजा। ये कौन है? मैंने इसे कहीं देखा है। या, ते कैसे करत हस रे? यही तो बादशाह है। हाँ? वो का है ना माँ, गर्मी बहुत बढ़ गे हवय, त पानी भाप बन के मत उड़िया करके मोर भैंसा के शरीर में लदक के बैठे हवं वो। चल हट रे कुकुर, निकल ते हा, जा दुकान जाबे, शक्कर लेके लानबे, गर्मी बढ़ गे हे, नींबू पानी पीबो, जानथँव तोर नखरा ला। ओ का है ना माँ, मैं दुकान जा रहितेंव वो, लेकिन मोर एके झन ते एकलौती माँ हेवस, तोर कसम तो नहीं खा सकँव। फिर मैं सिरतोन में कहत हँव माँ, मोर पेट ला कड़िक के बुखार धर ले हे वो, तेला ठंडा करे बर मैं पानी में बूड़े हँव दाई, मैं दुकान नहीं जा सकँव वो। भाग रे कुकुर, तोला बहाना बनाए घला आथे। मैं हा जात हँव दुकान। Thank you my dear mummy जी। संगवारी हो, मैं आप मन ला एक बात बताना चाहत हँव। आना जी, मोर पास में आना। संगवारी हो, अतका गर्मी में तो मैं टट्टी तको नहीं जा सकँव, त दुकान का खाक ला जाहूँ जी। दिमाग। धूप में निकला न करो रूप की रानी। अवा मंटोरा, अब देखबे ही कैसे ही तेला। ए दो साड़ी बेचइया आहे। आवत हँव जी। चौकी नखरा वाली। कहाँ है जी साड़ी वाले हा? या, ते भीतरी में खुसरे रहे, अभीचे आए रहिसे, नहीं रे, तनोल तोर मइके कोती भेज दे साड़ी वाला ला। आई सही म जी? आई सही म जी। चल जा रे मोर बर एक गिलास पानी भर के आ, चल जा। देखे संगवारी हो, मोर बाई में कैसे डरवा के रखथँव तेला, ऐसने रखना चाहिए। अब आएगा मजा। हाय, ददर गर्मी। ए ले। हाय दादा, अब वो मोर प्रिय, मोर कान के कंघवा, पेट के पोटा, गर्मी के दिन हरे दाई, मैं तोर का ठंडा पानी मांगेंव, मतलब चिल्ड वाटर, अउ तेहा हॉट वाटर लान मोला दे दे दाई, तेहा वो। अच्छा, भारी तेहा ठंडा पानी पीबे, खा खा के भैंसा कस मोटावत हस तेहा। तोला पता भी हे, मोर संगवारी मन काय किथे, ते अतना स्लिम बॉडी वाली हरस, ओ मोटू संग बिहाव करे हस कि किथे, गरम पानी पीबे त पी, नहीं। No, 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 no. देखे संगवारी हो, मैं एकरे से दिन शादी नहीं करँव के कहत रहेंव। मोर दादा मोर शादी जबरदस्ती करवा दिस भाई। या, कहाँ वो मंटोरा? ऊपर जात हँव जी। अतका जल्दी ऊपर जात हस वो? भोगवा छत ऊपर जात हँव। त का करबे छत ऊपर जाके? अतका गर्मी हे जी, त चिरई मन ला पानी पियाहूँ, ठीक जात। आज काय दिन हरे? आज संडे हरे। संडे के छुट्टी थे, वो सब चिरई मन अपन ममा घर गे हवय। हाँ,